जी ऐं टी ॻाल्हि वरी आहे माण्हू जा अमाल जेको उथे थो वेहे थो खाए थो पीए थो ज़िंदगी गुज़ारे थो उहो माण्हुनि जा अमल माण्हुनि जा किरदार माण्हुनि जी उथणी वेहणी इहो सॼी ज़िंदगी इंसान जी टिनि शयुनि जे विच में फिरे सम्झो था तव्हांजो को बि ॾींहुं का बि राति को बि तव्हांजे ज़िंदगी जो लम्हो इन्हनि टिनि शयुनि खां ख़ाली न हूंदो या तव्हां माल सां हूंदो या हयार सां हूंदो या अमाल सां ये टे शयूं तव्हांजे सॼी ज़िंदगी ते हावी आहिनि पूरी ज़िंदगी तव्हांजी इन्हनि टिनि शयुनि में गुज़रे हाणे इन्हनि टिनि शयुनि में उहा कहिड़ी शइ आहे जेका तव्हां सां वफ़ादार हूंदी जेका तव्हांजे फ़ाइदे वारी हूंदी जंहिंमां तव्हांखे नफ़ो मिलंदो ॾिसो माल घर ज़र सोन चांदी पैसो ढोकड़ इन सां ज़िंदगी जो ताल्लुक़ रहे थो पर केसीं ताईं जेसिताईं सिरीअ में साह केसिताईं वफ़ादारी थींदी सिरीअ में साह निकितो घर पराओ बनी पराई दुकान पराओ मकान पराओ जेकी भी शयूं आहिनि असबाब आहिनि सोन आहे चांदी आहे पछाड़ी कपिड़ा बि बदिलजंदा आहिनि आहे ॿुधायो जेॾीमहिल माण्हू मरी वियो न हाणे ख़बर आहे जेॾीमहिल खणी हलंदा त इन माल वञा असबाब वञा कहिड़ी शइ आहे जेका ख़बर ॾियण हूंदी माल जेका पहिरीं शइ तव्हांखे ॿुधायो न पहिरीं शइ इन्हनि वञा कहिड़ी शइ आहे जेका तव्हां सां अॻिते हलंदी साह निकितो पहिरीं संगत जेका आहे माल वारी इहा टुटी का बि शइ तव्हांजे माल वञा तव्हां सां गॾिजी कपड़ बि न हलंदी तव्हां वॾियूं दावा कयो था त ही दुकान मुंहिंजो ही मकान मुंहिंजो ही घर मुंहिंजो ही असबाब मुंहिंजा ही शइ मुंहिंजी हीअ शइ मुंहिंजी पर तव्हांजी का बि शइ साह ताईं आहे साह निकितो त हर शइ पढ़ाई थी वेंदी अञा लाश खट ते रखियो ई हूंदो न त सभु माल खां ताल्लुक़ टुटी माल में त करोड़ रुपया तव्हां वटि हुजनि पर तव्हांजी का बि शइ हाणे बाक़ी न बची साह निकितो सभु दाव दफ़ल टुटी ऐं ॿियो वरी ॿी संगत आहे अयाल ज़ाल थी पुट थियो धीउ थी साईं मुंहिंजा पीउ हुआ माउ हुआ चाचो मामो सौट मासात मनवेर फुफाट यार दोस्त पंड वट मुंहिंजो यार मुंहिंजो वफ़ादार उहे केतिरी वफ़ादारी कंदा के घर में रोई पिटे मोकिलाईंदा साह निकितो न ज़ाल ते रोई पिटे मोकिलाईंदी अमड़ बिन ते रोई पिटे मोकिलाईंदी के तव्हां सां गॾिजी क़ब्र ते हलंदा कब्रिस्तान ताईं को एतिरी वफ़ादारी कंदा जो क़ब्र ताईं तव्हां सां गॾिजी हलंदा बसि क़ब्र ताईं पहुतो त अयाल जी संगत सभु टुटी वई माल जी संगत घर में ई टुटी जो साह निकितो त पहिरीं संगत टुटी ॿी संगत केतिरी वफ़ादारी कंदी तव्हां सां गॾिजी क़ब्र ताईं हलंदी बसि क़ब्र में पहुतो हाणे क़ब्र में न जॻह न अम्मा न चाचो न मामो न सौट न मासा केरु बि क़ब्र में गॾु न ॿी संगत क़ब्र ताईं वफ़ादारी कंदी इहा संगत हिते ख़तम हाणे ॿी संगत आहे अमाल जेकॾहिं तव्हांजा अमल सुठा आहिनि त बि क़ब्र में गॾु हलंदा जे मठा आहिनि त बि क़ब्र में गॾु हलंदा अमल तव्हां सां
पहुंचाए। पर जेकॾहिं अमल पुछड़ा है ने तो ये वठी पकड़े गिरफ्तार करे जहन्नम की बाह में उछलाईंदा। वफादार संगत तो वही अमल दी है जेके तव्हांखे मरण खां पोइ खां घटि हूंदा। जेके तव्हांजे कारी कब्र वारी कोठड़ी सोरी सामी में जिते केरु बि अज़ीज़ करीब माल दौलत साईं मुंहिंजा अयाल केरु बि गॾु न हूंदो पर अमल कब्र में गॾु हूंदा। अमलन बाझूं ना कोई साथी गॾियो हलंदी भाव न पाती खड़ संगती इहे नादान बयार बिन ॾींहंनि जो तूं महिमान हुया जान छॾी है मकान बुयार ओ जान छॾी है मकान बुयार। मिठड़ा मारूफ अज़ीज़ यार दोस्त संगत साथ माल मिल्कियत महिनत सां गॾिया गॾु कया माल रोया लोटिया गॾु कया। बस हिकिड़ी घड़ी इज़राइल आयो साह निकितो हर शइ टुटी। जंहिं वटि जेतिरी दौलत घणी हूंदी उनखे कब्र में ओतिरा दुख घणा आख़िरत में पुछण ओतिरा घणा। असांखे हिकिड़ो मिसाल ॾींदा त कंहिं माण्हू खां टोपी घुरे वठो मुझे रुकी तो मुझे टोपी पूरे रड़ तो मुझे टोपी पूरी हुई पर के मानू का टोपी में पूरो कमीज में पूरो गंजी में पूरो कांच पूरो वो जो ना तो जीव में टोपी पूरी रड़ तो मां के न मुझे सच्चाई कपड़ा नहीं है मां तो भारो दिन सजो रोआ तो मां रड़ तो मां के मुसीबत मूसा है तो में टोपी पूरी हाउ के पर के जो घर में फुर्ती वजे छाता समझो वो चाहते हो सदा पहुंचाओगे कपड़ा खुला है टोपी कमीज काई से ये ट्रे कपड़ा खुला दे मुझो तो घर में फुर्ती जो जान बाल बच्चा हमद टक्कर मुझे घर का असबाब सब कुछ रन तो मां के का हम मां के तू छाकरा बताऊं आए कि मिठा जिन पर मौत तो ईंदो तो ये सब शयूं फुर्तियूं या न जवाब ॾियो हर शयूं फुर्तियूं या न वो जंहिं वटि जेतिरियूं शयूं घणियूं फुर्तियूं उनखे परेशानी दुख ओॾो घणो थींदो जंहिंजो माल थोरो हूंदो उनखे दुख बि थोरो थींदो। सम्झो था त तव्हां असांजो फिकिर असांजी सोच रुकी दुनिया जे पुठियां माल पैसो डॉक्टर शादी कया पुट थियनि बनी वठा दुकान वठा मकान ठाहिया ही शइ ठाहिया सची ज़िंदगी लोड़ो रोजो था इन शयुनि जे राधे खे तव्हां सां कब्र में गॾु हलंदियूं ई कोन बेवफ़ा शयूं फ़ानी शयूं उन्हनि जे लाइ तव्हां सॼी ज़िंदगी लोड़ियो था। पर आउं तव्हांखे सलाह थो ॾियां त उहा शइ ठाहियो जेका तव्हांखे कब्र में भले क़यामत में भले सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मुझे सलाह सुठी है अल्लाह सुभान मुझे सलाह तव्हांजे फ़ाइदे वारी आहे या सुभान अल्लाह। मुझा ये जेके कुछ आहे इहो सभु फ़ानी आहे बेवफ़ा बेवक़ा आहे जेके अमल साले आहिनि इहे तव्हांजा वफ़ादार संगती आहिनि जेके तव्हांखे जन्नत में पहुचाए। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। जेकॾहिं तव्हांखे अमल थी विया न अमल सुठा गॾु थी विया न तव्हांखे मकान बि मिलंदो ज़ाल बि मिलंदी हूरूं बि मिलंदियूं बाग मिलंदा बंगला मिलंदा हर शइ मिलंदी पर अहिड़ी मिलंदी जेका केरु तव्हांखे थोरे न सघंदो।
ॻाल्हि आहे जिथे माण्हू जो नंढपण गुज़रियो जवानी गुज़री बच्चा ॿार जवान उन धरती खे छॾणु ॾुखियो लॻे पियो न मरंदासीं त इहे त सभु शयूं छॾणियूं पवंदियूं न मुंहिंजा जन्नत में उहा तव्हांखे जागीर मिलंदी जेका कॾहिं तव्हां मूंखे भुलींदो न हमेशह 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 जी सुभान अल्लाह हिन फानी शयुनि जे लाइ तव्हां एॾो परेशान आहियो एॾो मुश्किल में आहियो तव्हां कॾहिं पंहिंजे आख़िरत जो ग़लती न कई आहे त मां उहा शइ ठाहियां जेका अॻिते मूंखे कमु अचे असांजो मिसाल दुनिया में इहे जे पखी खे वण ते वेठो हूंदो आहे वेठो ॻोल्हियूं ॻोल्हींदो आहे उहो जिते मारी में शिकार थी वञे वञी भूलो पियो किरे बेटा हिन दुनिया में असीं इहे पखीअ वांगुरु परदे असीं मुसाफ़िर आहियूं अॼु न सुभाणे असांखे असुल वतन असांजो आख़िरत वारो जन्नत वारो वो पखी परदेसिया बेचायूं उनाड़ा करे महल पूरी चुगी वठ के दाना पखी परदेसिया बेचायूं उनाड़ा अवेलो सवेलो कयूं जने कतारूं वन मंझ वेही ॾिठाऊं बहारियूं उहे हंध खाली उहे हंध खाली ॾिठासूं बथाणा पखी परदेसिया ॾाढा वेठायूं उॾाणा ओ काॾे तो जमारू छॾे विया पाणा ओ छॾे विया पाणा पखी परदेसिया ॾाढा वेठायूं उॾाणा वॾा हिन दुनिया में असां उन पखी वांगुरु परदेसी आहियूं अॼु न सुभाणे उॾामी हलंदासीं पंहिंजे मुल्क उहा शइ ठाहियो उहा शइ जोड़ियो जेका तव्हांखे अॻिते कमु अचे उहे अथव सारे अमल संजो नमाज़ पढ़ो अलाह जो ज़िक्र कयो मस्जिद खे आबाद कयो क़ुर जी तिलावत कयो दुरूद सलाम पढ़ो चङा कम कयो चङा थी हलो चङी राह इख्तियार कयो इहे सारे अमल तव्हांखे अॻिते कमु सुभान त असां में ॾाढा सियाणो अकुलमंद उहो आहे जेको उहा शइ ठाहे जेका अॻिते कमु अचे सम्झो दुनिया माल मिल्कियत मेलण गॾु करण इहो हिंदू काफ़र कंदा आहिनि पर मोमिन ताना पंहिंजी आख़िरत ठाहींदा दिल में इहो पको इरादो कयो त इंशाअल्लाह ताला बाक़ी जेका ज़िंदगी बची आहे उन में साॻे अमल जी इंशाअल्लाह पंहिंजो नमाज़ पढ़ी अलाह जे दर ते झुकबो चङा कम कबा नेकी जे रस्ते ते हलबो इहा बात वरितई ख़ुदा जो कसम आहे दुनिया में बि सुठो गुज़ारींदे आख़िरत में सुभान